ये फागुन का मौसम के बात बा कि सैया धोखेबाज इनका के कलकत्ता से फागुन में काहे खाती बोलावने काहे खाती अरे आइल बड़ा तो तनी होली खेलिया हमरा से पुआ खाए खा दिया लो गुलगुला बनाए पुआ बनाए खोई हो ई तया के होकरे चक्कर में पड़ गइल बा पुआ खा के होकरा चक्कर में सारा गुलगुला यह खातिया घूम घूम अरे सारा खो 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 नहीं खो हम खाइल चीज ना खाइले अब जुठार तलू तो हम खाए जाए ना चलो कैसे कहे के बा कि सैया धोखेबाज रात भर तड़पवल हम कैसे पा देखिए हमार मंतोष भाई बिजली का मिस्त्री बानी भाई हमार जितना कमैले बानी उतने कमाई में हमने के बहुत बहुत रुपया का आशीर्वाद देले बानी। हे हनुमान जी रउआ से निहोरा बा कि पूरा यहाँ के शक्ति देले रही और एकदम बल बुद्धि ज्ञान सब भरले रही और खूब कमाई बाबू और का कहे के बा काजी हे जी खाली हिया के देवे खातिर पैसा रहल हमरा से झगड़ा निकल मिलुआ हमारो बलमो कलकत्ता में नौकरिया करे हमारो सजनमा कलकत्ता में नौकरिया करे हमरो भइल कि ना भइल खाली उन्हें दिया अपना भैया के पातर कमर अरे और हिस्सा का पातरी कमर चाहिए हमें के कम से कम 3 आदमी पानी ले 3 को चाहिए ना दुइये कन होता अच्छा फेर दिया हमारो बलमुआ काला कटा के नौकरिया हमारो बलमुआ काला कटा के नौकरिया करे चढ़ली जवानी में तड़पावेला चढ़ली जवानी में तड़पावेला कहे चढ़ल जवानी में तड़पावेला हो
जोगी मोर रात भर तड़पौल हमके सीज सैया धोखेबाज रात भर तड़पौल हमके सीज सैया धोखेबाज रात भर तड़पौल हमके सीज एगो और नया गीत गाइब हम हाँ पुरान ना गाई कैसे कहे के बा कैसे ए मंतोष भाई अच्छा अब ना देवे के बा ले बरोबर उन्हें देवे के बा अपना गर्दन पर लिखला बनी माँ देखी देखे लिखला बनी पर माँ एक और नया गीत बगड़ाई ना ज्यादा बगड़ाई नहीं करना किलो भूसा तनी भेजवा दियो ना तनी ना तो चाय पानी आ जाओ बाबा की टीम में चाय पानी तनी आ जाओ तनी चाय पानी मिला के आस्ते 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 कमर दोलिए दोलिए करते हुए मारे बाबा बड़ा सुंदर गाना बजाना सुने के मिलल बाबा से हाय कहत रे हाय मोटकू मोटकू तनी मुहवा घुमाइबा अपन तार मुहवा देखी माने तू ससुर के उम्र के बाड़ अरे उम्र के हम ससुर जी बानी आ तू भुचुर भुचुर बोला तर हम तार मुंह निहार तानी अरे इनका शर्म करे पर इनका भूसा फाके पर लास्ट में शर्म करे के चाहे कि ना एक कुली कांच कुवार के हो कुछ बोलेला त निमन लागेला बताई है ससुर के उम्र हो के अब भुचुर भुचुर बोलत रहे तो सब तो लइका बात भाई ई सब देवर में सब लिंग बात चल जाई देखिए पर ध्यान दियो लास्ट में बालू फाके के पड़ेला